पसवावो रे मे। बोल पलवानी बाप तोन सेवा भाव। ओ फूलेरो सुगन। सेवा भाया, गोरमाटीर माई जन्म लिदो। भीमा नाईक धर्मणीरे घर जन्म लेताणी नारायण पडे जे समाजेन सुज्ञान बणाय सारू गावडीर लढणी करताणीन प्रत्येक गामे गामेर पत्तो लेताणीन सारी भारतेम फरो, भारतेमा। सारी भारतेम फरताणी गोरमाटीन ओळख दिनो। के समाज आपणो रजपूत समाज छ, समजदार समाज छ, जेर गावडी ढोर चरायेर सेवा करेर कळ छ, वो काम धंदो आपणेर माई लदणीर व्यापार चालू छ, व्यापार। तू जन्म गोरूरे वास सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। तू जन्म गोरूरे वास सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। ए परशु पुत्रान जन्म लीधो। बोल। सारू बाटी कोनी खादो। बोल, बोल। तेरे सारू रेगो उपवास। सेवा भाया ओ। तू जन्म समाजेर वास। सेवा भाया ओ, फरी आयो वास रे। आहो, ब्रह्मांड नायक छ, ब्रह्मांड नायक छ। तू जन्मो समाजेर वास, फरी आयो सारी देश। कोना कोपराम फरी आयो परमेश्वर। वा, वा, वा। जत जत तार ओळख देर वो समाजेर माई ओळख दिनो छी। करताणी आज चंद्र सूर्या छवताणू नाम लेवाळो छ। वा। करण कच परशु पुत्रान जन्म लीधो। बोल। ए, भूको रेगो बाबू अन कोनी खादो। वा, वा। तू फरो समाजेर वास। सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। तू जन्म गोरूरे वास। सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। ए गोधन रे लदन लादन। ए वा वा। चाली लदनी म बेद। सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। गोरूरे वास। सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। आहो, वांज बाईन बाधा दीनो। ए वा भे, वा भे, वा। तार वाणी रही दियास। सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। तार वाणी रही दियास। सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। ए आदि शक्ति आदि माया। ए बोल, बोल, बोल। तारे जीभे पर आन बेस। सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। तू जन्म गोरूरे वास। सेवा भाया ओ, फरी आयो सारी देश रे। आहो, गौधन चरातो वो। वा, वा। लदणीर व्यापार करतो वो, गहू चणार व्यापार करतो वो। हा। एक निमित्ती कारण वा, वा। समाजेर गाम कोना कोपरा ढूंढे सारू, हा। ओळख दे सारू, सारी भारत फरी आयो, सारी भारत। फरी आयो। करण चिंगर्यान तू चिंगरी बणायो। ए बोलो। भक्तीन बटुदारे वदर सेवा। हरि आयो सारे देशर। तू जन्म गुरु रे। वासुदेवा भायो, हरि आयो सारे देशर। ए कोना कोना मा तारो आवाज। वा, वा। वाणी मजोद। बोल, बोल। देवी धर्म की जोर ये वाज। देवा भायो, हरि आयो सारे देशर। गुरु रे। वासुदेवा भायो, हरि आयो सारे देशर। हो, कारण जत जत घटना पडछ, वा, वा। जसी जसी वेळ पडछ, हा। होत वो आदि शक्तीन प्रार्थना करतानीन, हा। भगवान जेर वाणीर माहित दाखत छ, जे बोल जको विचार पूर्ण वछ, हा, तो वो सारी भारत कोना कोपरा फरिया, कोना कोपरा। हैदराबादेर माई जहेर खादो, बासियार वोत नैनाट किदो, सुरा खंडेर किलो तोडनाको, हा। ये कार्य जत सत्य छ वोत जागृत किदो, अन दुष्टेर संहार किदो, दुष्टेर संहार। दन मीना साल खोटे आये र सेवक जी। ए वा। ओटो कना आये छी, आये छी रे। बोल, बोल। या दन मीना साल खोटे आये र सेवक जी। ओटो कना आये छी, आये छी रे। ए दन मीना साल खोटे आये र सेवक जी। ओटो कना आये, आये छी रे। दन मीना साल खोटे आये र सेवक जी। ओटो कना आये छी, आये छी रे। हो, हो। 10 रुपयाती मूर्त कर। हा। कारण हमारो डुंगावत काशीराम रेवाळो बोंदडी, ओरे समिती मंडळेन 11 रुपया देणगी छ, धन्यवाद, धन्यवाद। कारण ओ भगवंतेन प्रार्थना कररे छा, आज दन मीना साल खोटे आये सेवक जी, होटो कना आई छी, आई छी रे। वा, वा। कारण कच बरसाते मा उंदाळो न उंदाळे पाणी। वा, वा। बोल। जाणो काई करा काई कळेनी। बोल भिया, बोल। तार वाणी रे तो बात कना आये छी सेवक जी। होटो कना आये छी, आये छी। खोटे आये रे सेवक जी। होटो कना आये छी, आये छी रे। हो, हो, हो। कारण हमारो डुंगावत सीताराम मामा, मार काका ससुरो छ, ओरे सामुती 21 रुपया देणगी छ, धन्यवाद, धन्यवाद। कारण भगवान दन मीना साल खोटे आवगे सेवक जी, होटो एक बार समाजे मा आजो। वा, वा। कारण का हमारे आ धर्म चाले लागो, हा। धर्मेर नैनाट वेगो, करतानी कच बरसाते मा तावड़ो न उंदाळे पाणी। हा, हा। किम जाणो काई करा काई कळेनी। आसो दिशा रूप तारो वता सेवक जी, हा, होटो कना आई छी, आई छी। कारण ओ भगवंतेन प्रार्थना कररे छा। हा। चंदन तो चले गए बमोळी खोड़। वा, वा। साधु संत चले गे रे अब कुण तोड़। बोल, बोल, बोल। आते मारी जेरो नाव कना करे छी सेवक जी। होटो कना आये छी, आये छी। दन मीना साल खोटे आये सेवक जी। होटो कना आये छी, आये छी रे। ए धर्म चलो गो वेगो रे आदिनाथ। वा, वा। गादी पर ऊत जान बेस। बोल, बोल, बोल। ए पापीरो हिसोब कना ले छी सेवक जी। होटो कना आये छी, आये छी रे। दन मीना साल खोटे आये रे सेवक जी। होटो कना आये छी, आये छी रे। ए कली मा खड़ो। आब चालच अंधारो. वा, वा, वा. के माई बेटा कोनी आरो. बोल, बोल. ई धिंगाणो समाजेमा मचोरो सेवकजी. तन बिना चाल खोटे आयर सेवकजी. करन परमेश्वर आज हातेर बार। पाप होता है जग में अंदाजे के बाहर, संत कृपा से जग नहीं टला, अब तलक एक बार, अब तलक एक बार। संतेर कृपा छ केतानी जग कती कती टकन छ। वा, वा। मेरे सज्जनो, हजारों लोक छ, ओमा एक दी तरी निवडन आते विये, तो हजारों लोकूर खंडन वच, खंडन, पापेर खंडन। वच। कारण अब महाराज जो आय छ, जेन वेळ देवाळ छा। हा, हमारो धन्नू महाराज, कृपया करतानी आजो। आ वेळ तार छ, आधे घंटार कार्यक्रम चालिये, बादेर माई मधुकर महाराज छ। हा। हा। करे न वात वतागे आधे आजो। ए नीती धर्म दिशा भुलागी। वा, वा। तरी संतेर वेळ कन आया नाना दादो। करू विनंती दुवा दे समाजेन। सेवालाल महाराज की, जगदंबा ज्वालामुखी मातोश्री की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। हा, हमारा राठोड मेघू।